तारोज काय अवतार। उदाहरण 51 रुपया माई भगवान सदाशिव फेरी करू करतान केन फेरी घालेन जारो। पार्वता, पार्वता याडी केलाग, हे भगवंता, तू तो फेरीन जारो छी। तार कन, तार कन दी गण छ, रंगी आणि भृंगी नामेर। ए बाई, तू एक गण देजो। एक गण मन देजो कना। हा। भगवंता केलागो, ए पार्वता, तारो कुण वात मानछ? जो कोणी? वो गणेन तू सोबत रकाड केरो, सोबत। पार्वता केरे शंकर। पार्वता पूछी नंदीना, ए नंदी केलागो, मार सोबते म रे, म एकलीच घरे माई रुचू, तार सदाशिव तो जारोच फेरीन। जना नंदी केलागो, ए माता केलागो, म तो भगवानेरो गण छू, म ओर सोबतेर माई जाऊ छू, कारण मा वात मानव कोनी वात। भुरंगीन बी पूछी, ए भुरंगी केलागो, मार सोबत र कना, म रुनी, म भगवानेरो गण छू, ओर सोबत जाऊ छू करन कना। पार्वता। पार्वता विचारो कर लेताने। पार्वता विचारो कर। भगवंता पार्वता बेटी वेरी। हंगोळी। विचार करले ताने हंगोळीन तयार करले, हंगोळीन बेटी तो। अब काई करो? जीवडारो मेल काढतानी एक पुतळा बणा नाकी। वा, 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 वा। बणा नाकतानी ओर माई जीव काळ घालतानी वो गणनाथेन घडतानी बाकले बेसार नाकी, बाकले मा। लाडी बेटी हांगोळी करे। बाकलेर माई बेसार नाकी गणपती। हा। ओ बेटा केलागो, मार आदेश ले बिना बाकलेर माई केरी मत छोड करतानी केन गणपतीन केर बेसार नाकी। अतरा माई। भगवान अतरा माई फेरी घाल देतानी आयो। बाकलेर माई घरेम जाऊं को तो माई घरेम दर्शन दिनो कोनी। घरेर माई। वात काईच बा करन को तो वाते करते करते बापन बेटार वाद विवाद चालगी। हा। माई छोड कना बेटा छोडरो कोनी। कयो सैनिकेर हरा नाको। अन भगवान शंकर माई जाऊ छू करतानी केन केरो दोर वाद चालगी, वाद लढाई माई बदलगी, लढाई माई। तो जना लढाई माई बदलगी तो भगवान सदाशिव रिसे मा आतानी। रिस आई रे शंकर देवेना। त्रिशूळ काढताणी मार दिनो गणपतीन। हा, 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 हा। रिसेमान भगवान तो मुंडी एकडी न धड एकडी पडगो, मुंडी एकडी न धड। एना पार्वती। ई वात मालम वेगी, पार्वतीन रोती रोती भडकी आरी छ। ए भगवंता के लागो, मार बेटान तू मार नाको छी रे, म काई करू करन केन धारो धार रोरी, धारो धार। ये मार बेटान मार नाको छी। हा। येन जीवतो करतो तोर म काईच बा करन करतो पति मानू छु। निकार। निकार छेनी, मार बेटा मन चाय करताणी केन हट घालले ताणी न बेटी वरी छ। तिन्ही ताल अंधकार मचा नाकी। तिन्ही ताल हाल उठो भगवान, तिन्ही देव काईच बा कतो 33 कोटी देवलोक आन हुबरगे। होर पडलो हो। होर पडगो, पार्वता रोरी छ। हा, हा। जना देवालोका विचार मतन काका, मार दिनो मुंडीन गणपतीन। वो गणपतीर मुंडी कत डगरी तो आज लगा कोई पंडित हुंडरेस लाभेन तयार छेनी। हा, आपणेन बी लाभी कोनती। आपणेन बी लाभी कोनती, कच्चन काईन को। हा। जेर बाद काईच बा कतो, अब हनुवतो काईच बा कतो, जीव काळ येर माई वेनी करन केन। हा। गजासुर नामेर हाती तरी ती हातीर मुंडी काढताणी लगा नाके न गणपतीन जीवतो कर नाके। वा, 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 वा। जीवतो कर नाके जेर बाद आजी पार्वता रोय लाग। हा? देख, लोकुर बाई लोकुर देख, बेटा काईच बा करन कतो मुंडी अन धड सारी मनक्यारो छ। मार बेटार मुंडी हातीर छ, अन हेट धड काईच बा कतो मनक्यारो छ, मार बेटा केरी घरे बणा के तो भांड दिये, मार दिये। हातीस मुंडे सरीको किये मार बेटा। अब काई करू करताणी केन पार्वतार ना ब्रह्मा भगवान वरदान दिनो वंदा। हे पार्वता, कुद्या मत कर के लागो। ये काई बाई लोके तार बेटान भांडेनी। जर कर केरी घरेर माई पूजा वे तो तार बेटार नाम लेनच पूजा करिये। हा। अन पहिले पानेर माई जो पोथी खोलिये, वेद पुराण खोलिये, वा, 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 वा। तारो नाम ले बिना आज कार्य कोनी वे करताणी केन ब्रह्मा आशीर्वाद देरो, आशीर्वाद। एवढी सेवा ना। हा काका, हो। सात समुद्र पर मलाण छेनी। हा। गोरमाटीन सेवा भाया छोड देन दुसरो देव छेनी, दुसरो देव। करण भजन कसा? भाया नामेरो वाजो रे नगारा, ओ जाग जाओ गोर बंजारा। भाया नामेरो वाजो रे नगारा, ओ जाग जाओ गोर बंजारा। भाया माटी, धास जाय मार कोर। हा। वाह। आपण काईच बा कतो भियाजी आमेले सरचे, उंदून बी काईच बा करन कतो, शाल सन्मान काई हुए। कतानी की हमार भजनेन जरा विराम कराचा। जय।